ध्यान लगा के तुमन सुनव ग संतो भाई, ध्यान लगा के तुमन सुनव। गुरु के बाणी ला, अमर कहानी ला, ध्यान लगा के तुमन सुनव। कुहू कुहू कोयली बोलत हवय गा भैया, कुहू कुहू कोयली बोलत हवय। कुहू कुहू कोयली बोलत हवय गा भैया, कुहू कुहू कोयली बोलत हवय। त कुहू कुहू कोयली कहाँ बोलत हे जी? सतगुरु नाम म गिरौदपुरी धाम म कुहू कुहू कोयली बोलत हवय। काल भरत हवय पानी हो बाबा, काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म, महल अटारी म, काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म, महल अटारी म, काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म, महल अटारी म, काल भरत हवय पानी। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमर बीच हवंय ग्राम अमने के रवि नंदन बंजारे जी, जेमन चौका पंडित हें और आप मन देखत हव सीजी मैना चैनल। तो संगवारी हो, चला आप मन ला रवि नंदन बंजारे जी मन से उनकर परिचय करात हन और गोठ बात करात हन कि देवा, और आप मन संग में रहिहा संगवारी हो। तो हमन जानबो रवि नंदन जी से उनकर परिचय और उनकर कृति के बारे में। तो रवि नंदन जी, आप मन ला हमर सीजी मैना चैनल में स्वागत हवय। मोर नाम रवि नंदन बंजारे हे अउ मैं करगी रोड कोटा के पास मोर गांव हे, थाना कोटा परथे अउ मैं वहीं से हंव। अउ मैं चौका के कड़िहार हंव, पंडित हंव, लेकिन आज तक होगे मैं अभी छत्तीसगढ़ी गाना नइ गाए हंव। जैसे सतगुरु के ज्ञान हे, ओला मैं चार संत ला अउ दाई दीदी बहिनी मन ला, सब ला सतमार्ग के रद्दा ला बताथंव अउ सब ला समझाथंव। तो मैं चौका के कड़िहार हंव। तो रवि नंदन बंजारे जी, आप मन जैसे चौका मंगल करथा, तो चौका मंगल के जो कार्यक्रम हे कि देवा, तेन ह तो आप मन के जो विशेष तौर पे होत रथे कि देवा, तो आप मन चौका मंगल के अलावा अउ का का करथा, एकर विषय में बताओ। हमर चौका ह रोज रोज तो नइ चलय, लेकिन हाँ, इतना बात जरूर हे कि 4 दिन, 8 दिन म ऐसे चलते रथे। तो जैसे कि उत्सुकता कोनो करवाथे चौका, त ओमा बला लेथे, चल देथन। और मरनी हरनी म चल देथन, 10 गात्री चौका म। कोई घर ल बंधवाए के इच्छा रथे, त ओमा चल देथन। और ओकर घर ल उजागर करके आ जाथन, सतगुरु के नाम पान सुना करके। और मोर काम जो हे, मैं राजमिस्त्री हंव। जी। टाइल्स के ठेका लेथंव, बिल्डिंग ठेका लेथंव, अउ वही खेती किसानी भी करथंव, खेती बाड़ी भी हे मोर। तो यही काम ल मैं ह करथंव अउ यही म मैं जुटे रथंव। तो लेवा संगवारी हो, हमर बीच म रवि नंदन बंजारे जी हवंय, जेन मन एक अच्छा राजमिस्त्री हे कि देवा, टाइल्स के ठेकेदार हें। इमन भवन निर्माण के पूरा काम करथें संगवारी होवा। और आज हमर बीच में इमन उपस्थित हवंय और उपस्थित हवंय तो इमन चौका मंगल के कड़िहार भी हें कि देवा, कड़िहार कहे से कथाकार। तो कथा इमन चौका मंगल के कथें, तो इनकर से हमन चौका मंगल के कुछ गाना स्वरूपी कुछ अंश जानना चाहत हन और जाने बर आप मन मोर साथ में चला, सीधा जानत हन। तो रवि नंदन बंजारे जी। तो एक ठो गाना मैं आप मन ल सुनावत हूँ। तो पवन चले सनन सनन, अजी पंछी नाचत मोर। अउ तोर बगिया अमर हवय बाबा, सब पंछी गुन गावय तोर। कुहू कुहू कोयली बोलत हवय गा भैया, कुहू कुहू कोयली बोलत हवय। कुहू कुहू कोयली बोलत हवय गा भैया, कुहू कुहू कोयली बोलत हवय। तो कुहू कुहू कोयली कहाँ बोलत हे जी? सत्य गुरु नाम गिरौदपुरी धाम, कुहू कुहू कोयली बोलत हवय। सत्य गुरु नाम गिरौदपुरी धाम, कुहू कुहू कोयली बोलत हवय। वाह, वाह, उदय बंजारे जी, आप मन तो सतनाम म कुहू कुहू कोयली बोलवा देवा कहि देवा, और वइसने कोयली और मैना के परस्पर मित्रता रथे कहि देवा, तो हमर सीजी मैना चैनल भी एकदम आप मन की तरह अब ढांय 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 मतलब करत हे कहि देवा कि छोटे से बड़े, बड़े मझोलन सब कलाकार मन ला और सब जितना भी जो सामाजिक कृति रखत हे कहि देवा, ते मन ला आप ले लेके आवत हन और सीजी मैना के दर्शक मन ला देखावत हन कहि देवा। और सीजी मैना के दर्शक भी मन अपन चैनल का काफी ऊपर उठावत हे कहि देवा और बड़ा मजा आवत हे। तो रविनंदन बंजारे जी, आप मन एक आध ठी अउ गाना वाना सुनावा। हाँ, तो भैया, सतगुरु के नाम ह अइसना नाम हे कि ओकर नाम ला जपे से ये पाप जो हे हिरदे मा, ओह बिल्कुल हट जथे। तो सदा आदमी ला सतगुरु के नाम लेना चाहिए, सत के नाम लेना चाहिए, सत के मार्ग म चलना चाहिए। ओकरे हिरदे म सतगुरु वास करथे। तो हमन ये सब चीज ला जितना भी सुनइया रथे, चौका कड़िहारी करथन, त ओ मन ला हम सब समझाथन, त ओला गाना भी म समझाथन। गुरु जो हे 42 वचन बोले हे, तो 42 वचन म झूठ मत बोलो, लबारी मत मारो, किसी से जीव मत मारो, हत्या मत करो, दारू मत पियो, ये सब चीज, ऐसे 42 वचन बोले हे हमर सतगुरु साहेब सतनाम पिता बाबा घासीदास ह। तो ओही म के मैं लगन के गाना एक ठो गात हंव। ध्यान लगा के तुमन सुनव ग संतो भाई, ध्यान लगा के तुमन सुनव। ध्यान लगा के तुमन सुनव ग संतो भाई, ध्यान लगा के तुमन सुनव। गुरु के बाणी ला, अमर कहानी ला, ध्यान लगा के तुमन सुनव। ध्यान लगा के तुमन सुनव ग संतो भाई, ध्यान लगा के तुमन सुनव। गुरु के बाणी ला, अमर कहानी ला, ध्यान लगा के तुमन सुनव। वाह, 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 रवि नंदन बंजारे जी, आप मन वाकई म एक कड़िहार हा और कड़ी के मतलब ल समझाए हा कि कैसे के गुरु घासीदास बाबा ह 42 बाणी बोले हे, जेन बाणी म पूरा कड़ी हवय कहि देवा, अउ जेकर आप मन विस्तार से आप मन अपन चौका मंगल के दर्शक मन ला, अपन श्रोता मन ला समझाथव कहि देवा, जेन चीज ला आज हमर सीजी मैना चैनल के माध्यम से आम जनता मन सुनही कहि देवा अउ आनंद लिही कहि देवा और अपन जीवन ला कृतार्थ करही और ये मार्ग के तरफ चल के अपन जीवन के धन्य बनाही कहि देवा। तो बंजारे जी, आप मन से हमन ये जानना चाहबो कि आप मन के शिक्षा दीक्षा का हवे? मैं ह गांव से पढ़े हंव, शुरू करे हंव तो टाड़ा तक गे हंव, अउ 10वीं तक पढ़े हंव मैं ह। 10वीं के आगे नहीं पढ़ पाया। अब जो भी जैसना परिस्थिति होय, तो आगे तक नहीं पढ़े हैं। तो ये चौका मंगल के कथा और जो आप मन कड़िहार बने हो, एकर प्रेरणा स्रोत कौन हवय, एकर विषय में थोड़ा बताओ। मैं ह अइसने सुनव, मैं ह चौका मंगल होवय त जाव, बबा के, गुरु के अमर कहानी, अमर कथा ला सुनव, त कोनो कड़िहार कहत रहय त ओ लंग बइठ जाव, त मोला अच्छा लगय। तो एक दिन मैं ह मोर गांव म कछरिहा नाम के पंडित रहिस चौका कड़िहार, त ओकर सो मैं गेंव, त ओला मैं कहेंव कि पंडित जी, महू ल सिखो देते बबा के अमृत रूपी कथा ला, चौका कड़िहार मोला बना देते, महू कहि लेते बबा के कथा ला, अइसे कहिके जब मैं ओला बोलेंव तो वो कहिस, "ठीक है बेटा, आ जा, सिखा देहंव।" तो मैं ह एक कपड़ा लेके गेंव, जेला धोती कथे, नरियर, पान, अगरबत्ती धर के गेंव। अउ ओला मैं बोलेंव कि पंडित जी, ए दे तोर जो कुछ भी मान्य हे, तेला मैं ए दे ला के दे दे हंव, अब मोला सिखा देते कहिके ओकर लंग मैं प्रार्थना करेंव, अर्जी बिनती करेंव, त मोर प्रार्थना ल ओ स्वीकार करिस, अउ मोला एक महीना ले सिखाइस। एक महीना म मैं ट्रेन हो गेंव। ये ह 2007 से मैं चौका कड़िहारी करत हंव। जी। तो रविनंदन बंजारे जी, आप मन 2007 से चौका कड़िहारी करत हवा कहि देवा, और एकर से पहिली आप मन टाइल्स और राजमिस्त्री के काम करत हवा कहि देवा। तो आप मन जो अभी के दौर म इतना बड़ा मुकाम हासिल करे हव, इतना बड़ा नाम कमावत हव कहि देवा, तो जनता आप मन से बहुत खुश हे, जनता आप मन ला देखना चाहत हे, जनता आप मन के प्रोग्राम ला बार बार कराना चाहत हे कहि देवा। आप ऐसे जगह म आप पहुँचे हवा कहि देवा। तो रविनंदन बंजारे जी, आप मन हमर सीजी मैना चैनल के जो दर्शक हवय, इकर लिए एको ठी और नाम रूपी आप भजन प्रस्तुत करो। तो जैसे कि सदगुरु पुरस पिता ये सारी संसार ब्रह्मांड की रचना ल रचिस, तो 16 दीप बनाइस, अउ 16 दीप बना करके पुरस पिता के मन म इच्छा जागिस के जैसे चार ठो घर बनाथे, अगर घर म कोई रखवार नहीं है, तो वो घर सुन्ना सुन्ना लगथे। तो 16 दीप बनाइस, तो पुरस पिता मन म सोचिस, अगर 16 दीप के अगर रखवार कोनो नहीं है, त ये दीप ह मोर अंधियार टाइप लगही। ऐसे कहिके मन म विचार करिस कि नहीं, एकर रखवार जगवार उत्पन्न करव कहिस। तो शब्द शक्ति से सदगुरु बाबा 16 पुत्र के उत्पत्ति करिस। तो 16 पुत्र के उत्पत्ति करिस, त ओमा काल निरंजन भी रहिस, कूर्म हंस, सहज हंस, ब्राह हंस और शेष कमठ। ऐसे प्रकार से आनंद, क्षमा, निष्काम, धैर्य, दयाल, ऐसे प्रकार से 16 पुत्र के उत्पत्ति करिस। तो काल निरंजन भी के उत्पत्ति करिस। तो काल निरंजन ल बोलिस सदगुरु बाबा ह कि बेटा काल निरंजन, तै मान सरोवर चले जा, अउ वहाँ से पानी भर के ले आबे कहिस। तो काल निरंजन सदगुरु के वचन ल सुन करके अउ मान सरोवर पानी भरे बर कइसे जाही? तो भैया, ओमा के एक गाना मैं आप मन ला सुनावत हंव। काल भरत हवय पानी हो बाबा, काल भरत हवय पानी, काल भरत हवय पानी हो बाबा, काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म, महल अटारी म, काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म, महल अटारी म, काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म, महल अटारी म काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म महल अटारी म काल भरत हवय पानी। जइसे चलत पनिहारिन हो डगर लपकत जाय, निर्मल जल भरे पानी। गुर के चरण धोवाय, बइठे हे सतगुरु ज्ञानी। हे जइसे चलत पनिहारिन हो डगर लपकत जाय, निर्मल जल भरे पानी। गुर के चरण धोवाय, बइठे हे सतगुरु ज्ञानी। सतगुरु के दुआरी म महल अटारी म काल भरत हवय पानी। सतगुरु के दुआरी म महल अटारी म काल भरत हवय पानी। वाह, वाह, रवि नंदन बंजारे जी, आप मन तो एकदम वाकई म एकदम झकझोर दिया और मन भी ला एकदम लगन के ओर ले चला। तो बंजारे जी, आप मन ला सीजी मैना चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद करबो हमन, और आप मन से अब विदा लेवत हन। आप मन ला जय। जय।